जय जोहार, जय छत्तीसगढ़। दम बवाल हे। हंस झन पगली, फंस जबे टक्कर के हे। अब ये देखना हे आज हमन ला नया रूप में कैसे देखे मिलही अमलेश नागेश हा, है कि नहीं? देखे बर आए ना। वही देखे बर आए नहीं। हमन भी तो प्रेम कहानी वाला। जबरदस्त खाटी हे। अउ अभी बाकी हे, कुछ भी हो सकथे, कहानी पलट भी। भाई ल देख के लगत रहिसे हिंदी बोलही, लेकिन छत्तीसगढ़ी बोल के मोर दिल खुश कर दिस। पिक्चर में सबो चीज देखे ल मिलिस, छट्ठी नहीं मिलिस, कहाथे त सतीश जैन भैया ल बोलबो पार्ट 2 लाए, ओमे छट्ठी ल दिखाए, ओकर फिर बड़े करे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज फिर नया वीडियो लेके आ गए हन आप मन बर। अउ आज हमन आ गए हन दुर्ग के अप्सरा टाकीज, जहां आज रिलीज होने वाला है ले शुरू होगे मया के कहानी। छत्तीसगढ़ सिनेमा ला मोर छइयां भुइयां दे के सतीश जैन जी ह एक नया मोड़ दिस छत्तीसगढ़ सिनेमा ला। अउ झन भूलो माँ बाप ला, लैला टिप टाप, छैला अंगूठा छाप, अउ ओकर बाद मया मया जैसे बहुत अच्छा अच्छा पिक्चर दे हे सतीश जैन जी ह। अब एकर बाद एक अउ अच्छा पिक्चर लेके आत हे। अउ एकर ट्रेलर जो है वो तो यूट्यूब में धमाका करते हे। अब ये देखथन कि पिक्चर भी धमाल कर पाथे कि नहीं कर पाए। अउ एमे मेन लीड में है हमर जाने माने कॉमेडी स्टार, यूट्यूब के स्टार अमलेश नागेश। अमलेश नागेश के साथ देवत हे एल्सा घोष, जो कि तेलुगु, तमिल अउ उड़ीसा के कई पिक्चर कर चुके हैं। अउ हमर छत्तीसगढ़ में भी छत्तीसगढ़ी पिक्चर दे हुए हे, जेमे ओमन हवे मैं कुंवारा तहूँ कुंवारी, अउ ओकर बाद अनुज शर्मा के साथ में सॉरी जान लव you, अउ एक पिक्चर अउ करे रहिसे मयारू गंगा, जेमे मन कुरैशी अउ प्रकाश अवस्थी के साथ में पिक्चर करे रहिसे। तो चलो हमन अउ अंदर जाबो अउ आप ला दिखाबो अंदर के माहौल, अउ देखथन कि लोग बाग में कितना उत्साह है अउ कितना खुशी है अउ कितना एक्साइटमेंट है पिक्चर ला लेके। तो चलो आगे बने रहो हमर वीडियो में, अउ हमर चैनल दुलरवा दुर्ग ला सब्सक्राइब कर दो, वीडियो अच्छा लगे होही तो लाइक कर दो, अउ कमेंट करके जरूर बताहू कि ये वीडियो कैसे लगत हे आप ला। त हमर एक अउ भाई मिल गए, ओला पूछथन वो कहाँ ला है, कहाँ ला है भाई? हमन यही बांधा तालाब ले। इधर आना तब तो। बांधा? बांधा तालाब दुरुग ले। बांधा तालाब दुरुग ले आए हे, अउ एला पूछथन कि ये पिक्चर के बारे में कैसे पता चलिस कि अमलेश नागेश के पिक्चर आत हे? अमलेश नागेश के फोन आ रहिस, मोर पिक्चर आत हे। बहुत अच्छा पिक्चर बने भाई, आना है करके। ओला नहीं। Oh my God! Wow! एकर पहली अउ आए रहिसे डार्लिंग प्यार झुकता नहीं, त ओला देखे रहे हो? ओला नहीं देखे रहो भाई ओकर। जेमे मन कुरैशी रहिसे, ओकर दोस्त बने रहिस मन कुरैशी। देखे रहे हैं, हाँ, देखे रहे, देखे रहे। हाँ, पर लेकिन वो थोड़ा सी बस अमलेश नागेश भाई थोड़ा सा एक्टिंग थोड़ा कम हो गया। चाहत रहे कि पूरा ओकरे, पूरा वही आए करके। ओकर एक्टिंग थोड़ा कम हो गए, बाकी ओकर का है भाई, सपोर्टर जो रहिथे, ओकर सपोर्टिंग टाइप के रोल रहिथे, अब हीरो के हीरो टाइप। अब एमे देखबो, एमे तो पूरा हीरो है, ओकर पूरा एक एक चीज के स्टोरी दिखाए गए है, लव स्टोरी दिखाए गए है। अब एमे हमन ला ये भी बोले मिलत कि हमर स्कूल के दिन याद आने वाला है। हाँ, सेटिंग करे के तरीका पता चलही अब। त ये हाँ, मैं हाँ जरूर बोल सकता हूँ कि एमे जो होने वाला है, जो दृश्य आने वाला है, जो दिखाया जाही, वो हर कोई के जिंदगी में एक न एक बार जरूर होए हे। काबर हम सब स्कूल गए हैं ना, स्कूल में वो चीज होए हे, जे चीज हमन ला देखे ल मिलही, पुराना याद घलोक ताजा होही। भैया। ग्राम भटगांव से। कहाँ से? भटगांव। भटगांव, भटगांव ला हे त कैसे पता चलिस यहाँ अप्सरा टाकीज में पिक्चर लगे? अरे, यूट्यूब के माध्यम से देखे ना। आजकल यूट्यूब में पूरा सब पता चल जाथे। पता चल जाथे, हाँ। हमरो मन का आपके भी वीडियो डलही यूट्यूब में, आप देखू। हाँ, हाँ, ठीक है ना, दुलरवा दुर्ग। हाँ। है ना? भैया आए बड़ा देखे बर अच्छा। त आप अमलेश नागेश के कॉमेडी वीडियो देखथो? हाँ, देखथों ना। कैसे लगथे? बहुत बढ़िया। अब ये देखना है आज हमन ला नया रूप में कैसे देखे ल मिलही अमलेश नागेश हा, है कि नहीं? देखे बर आए ना। वही देखे बर आए नहीं। हाँ, हमू मन वही देखे ला आए ना, आप ला दिखाबो, बताबो कि अमलेश नागेश एक नया रूप में कैसे लगत हे पिक्चर में। त बड़ मुश्किल से हमन ला दू ठन टिकट मिल गए हे। अब हमन ह काबर भीड़ बढ़त जात हे, त अंदर जाबो। चुके हमें 10 रुपया के, वहाँ पास गाड़ी खड़े 10 रुपया पार्किंग कटाए हे भाई हा। अउ हमर चैनल ला सब्सक्राइब कर दे, बोल दे भाई। अउ भाई चैनल ला लाइक सब्सक्राइब दबा के करो, चना खाओ चबा के, लाइक करो, सब्सक्राइब करो दबा के। त कैसे लगिस भाई पिक्चर? एकदम बवाल हे। सुपर, सुपर हे कहात हे, बवाल हे, सब ले देख सकते हो कितना। त इतना जल्दी इंटरवल हो गया त कैसे लगिस? बहुत गंदा लगिस। है ना? त हमन अभी राज ला रखथन पिक्चर में का हे, कैसे हे, काबर आखिरी में बताबो। अभी तो इंटरवल हे, अभी तक लेकिन जो लगे ओला पूछथन, अभी तक कैसे लगिस? अभी तक बहुत अच्छा लगिस हे। भाई ला हमेशा कॉमेडी करत देखेन, पहली बार रोमांस में देखेन, बहुत बेहतरीन एक्टिंग करत हे, अच्छा लगत हे। अउ आगे भी देखबो, बहुत अच्छा लगिस मूवी हे। त देखे हो अमलेश नागेश के एक्टिंग के बारे में यहाँ तारीफ होवत हे, काबर एक नया अंदाज में, नया लुक में देखे ल मिले हे, अउ ओकर अदाकारी के जो अलग ही लेवल हे एमे तो। करथन, कहाँ ला भैया? मैं खमरिया से आया हूँ भैया। भैया खमरिया से आए, त अभी तक कैसे लगिस आपको? अभी तो बहुत जबरदस्त। और आज हमन जो देखत हन, ये तो हंस झन पगली के टक्कर के हे। त देख सकत हो, ये मन बोलत कि हाँ। हाउसफुल है, एकदम बढ़िया है। त भैया, अभी तो पिक्चर अभी आधा होए, आधा में कैसे बोल पाबो कि अरे, हाँ। एकदम हाँ। जबरदस्त खाटी है। काबर अभी असली मोड़ बाकी है, अभी तो 1 घंटा होए, आधा होए पिक्चर है, एकर बाद अउ अभी बाकी है, कुछ भी हो सकथे, कहानी पलट भी सकथे। नहीं, ऐसे नहीं हो सके। अभी तक के बहुत अच्छा लगे है और अभी आगे भी बहुत अच्छा ही रही, ऐसे उम्मीद है। मनोरंजन फिल्म है। हाँ, हाँ। इसमें फुल हंसी और कॉमेडी, मनोरंजन फिल्म है। अभी तक तो मनोरंजन, काबर अभी तक हमन देखे हन, वहाँ तक तो मनोरंजने चलत हे और बहुत मजा आवत। कैसे भैया? तो हंसी मजाक से कॉमेडी भरपूर है फिल्म में। आओ सभी देखो, पैसा वसूल है फुल। काबर कि एक छत्तीसगढ़िया ला हम छत्तीसगढ़िया ही आगे बढ़ा सकथन। कहाँ ले आस भाई तें? मैं थनौद ले आए हूँ भाई। का नाम है? पंकज वर्मा। एमन थनौद ले आए, थनौद भी दूर है और त वो तरफ थनौद डहार टॉकीज नहीं है ना? नहीं है, नहीं है, पुलगांव है, लेकिन मजेदार नहीं। लेकिन अइसने अच्छा अच्छा चलात रहू ना, छत्तीसगढ़ी पिक्चर ला सब देखे ला आहू नहीं, त वहू डहार एक ठो टॉकीज खोलवाए के मांग करबो। हाँ। पिक्चर जो बहुत कमे पिक्चर होथे, जेला लोग बान देखे ला आथे, ओमे भीड़ लगथे। एकर से पहली का पिक्चर देखे ला रहे? एकर से पहले नहीं देखे रहूँ, केजीएफ चैप्टर 2 देखे। अरे ओला नहीं कहा, देख, फिर आगे नहीं, केजीएफ चैप्टर 2, हम बात करत हन छत्तीसगढ़ी के। हाँ, अमलेश नागेश ला देखे ला हन, पिक्चर देखे ला नहीं। एकर से पहली, दिखा इधर। का है भाई? अमलेश नागेश। अमलेश नागेश। सब यहाँ अमलेश नागेश के फैन है और सब अमलेश। एक नंबर, एक नंबर पिक्चर है भैया, एक नंबर का। अउ आगे बढ़े त एक भाई अउ मिल गए, ओकर से भी बात करथन। कहाँ ले भाई? मैं रिसामा ले हूँ भाई, मोला बहुत दिन के वेट रहिसे। रिसामा से। ये कते डहार होथे? ये अंडा के पास रिसामा है ना भाई। वहाँ देखो कतेक दूर दूर से आए हैं लोग मन ह, बहुत दूर दूर, अंडा के पार से। कोई रिसामा गांव बोलत हे, ओला त हमन नहीं जानत रहेन, लेकिन अब भाई बतात त अब अउ ओकर से पूछन, कैसे लगिस भाई पिक्चर अभी तक? बहुत अच्छा लगिस, मोला बहुत वेट रहिसे सतीश जैन के मूवी के, हाँ, हाँ। पर कि मैं एक बार मिल भी चुके हूँ। अच्छा। ओकर जो बहन है वो मोला पढ़ाथे, मैडम जो है, हाँ, हाँ। तो ओकर कारण मोला बहुत वेट रहिसे। अपन जो सीजी के रहे, वो बहुत ऊपर लेवल में लेके जावत हे हमर सतीश जैन सर ह। तो ओकर मूवी देखे के मोला बहुत ही मन लगथे कि नया नया मूवी आते रहे। और अभी तो खास कर ये बात है कि अमलेश नागेश भैया आगे, तो बहुत ही ज्यादा वेट रहिस मोला। अभी तो मतलब एक के साथ एक फ्री हो गए है, इसे कैसे? एक के साथ एक फ्री हो गए है, एक नया मोड़ की तरफ लेके जात हे सतीश जैन सर ह। ऐसे लगत कि हमर छत्तीसगढ़ी मूवी भी हिट होते जाही, अगले स्टेट और अगले स्टेट से जाते जाते बढ़ते जाही। तो हम सतीश जैन भैया ला धन्यवाद देवत हन, जितना अच्छा छत्तीसगढ़ के मान गौरव बढ़ावत हे, यही बोलना चाहत हूँ। हम जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। लगथे ये हंस झन पगली फंस जबे टक्कर के हे? टक्कर हे, काबर कि सतीश जैन ह हर एक मूवी के बाद अउ एक नया नया चीज ओमे इम्प्रूव करत जाथे, तो मोला लगत कि ये भी मूवी ह हमेशा इम्प्रूव होही, ओकर से भी हिट होही। हमला सपोर्ट बस करते रहना है, जैसे सतीश जैन सर ह छत्तीसगढ़ सपोर्ट करत हे, वैसे छत्तीसगढ़ के हर एक आदमी ला सपोर्ट करना चाहिए अपन स्टेट के मूवी हरे करके, तो खुद ब खुद हिट होते जाही। तो भाई बात करेन अच्छा लगिस। अउ चलो अब पिक्चर चालू हो गए हे, तो अब एकर बाद मिलथन पिक्चर से, जब एंड हो जही, का होथे, एकर एंड कैसे होथे, का का कहानी में मोड़ आए हे, ओला हमन देख लेथन। ओकर बाद हमन बताबो ये पिक्चर कैसे हे, का स्टोरी हे। एकर बाद मिलथन, अभी देथन ब्रेक। तब हमन अब बाहर आ गए ना, हमन तो पिक्चर देख लेहन, अउ आप ला हमन दिखाबो कि यहाँ आए हुए दर्शक मन के का कहना है पिक्चर के बारे में, अउ मतलब पूछबो, आप ला दिखाबो। अभी बाहर नहीं आए हे, अब बाहर आही अउ हमन दिखाबो। भैया मन एक एक करके आए चालू हो गए हे। त ले शुरू हो गए मया के कहानी के पहला शो, फर्स्ट डे फर्स्ट शो के अभी आखिरी हो गए अउ निकलत हे सब भाई मन ह, ओकर मन से पूछथन कि पिक्चर ओमन ला कैसे लगिस हे। त चलिए आप बताथन, अब दिखाथन। त कैसे लगिस भैया पिक्चर ह? बढ़िया लगिस गा भैया पिक्चर, सुपरहिट। आ जा भैया, पधारो भैया। मैं यहीं दुर्ग उरला से भैया। त कैसे लगिस पिक्चर? बहुत एक नंबर भाई, एक नंबर पिक्चर, एक नंबर। ये अपन अमलेश नागेश के एक्टिंग कैसे लगिस? अरे बहुत जबरदस्त पिक्चर भाई। ओला हमेशा कॉमेडी में देखत रहेन, आज थोड़ा इमोशनल भी करिस। बहुत अच्छा रोल करिस हे, बहुत अच्छा रोल करिस। बहुत अच्छा लगिस। बहुत अच्छा, बहुत बढ़िया। अउ जो एक्ट्रेस रहिस ओकर रोल हे? वो भी बहुत बढ़िया भाई। ओकर अदा कैसे लगिस? बहुत अच्छा रोल करे। सभी एक कलाकार बहुत जबरदस्त रोल करे। अउ सतीश जैन जी ल का बोलना चाहत हो? जैसे बहुत अच्छा पिक्चर बनाए सतीश जैन भाई। हाँ। अउ का बोल सकता हूँ, अउ भाई मन से बात करथन, भाई मन भी आए हैं हमर। त आप ला कैसे लगिस ये पिक्चर ह? बहुत ताबड़तोड़ है भैया, पैसा वसूल फिल्म है। पैसा वसूल हो गए? हाँ, हाँ, पैसा वसूल हो गए, बहुत ताबड़तोड़। अमलेश नागेश, एल्सा घोष के जोड़ी बहुत ही सुपर डुपर हिट है। हमन ह अभी तक बहुत दिन से देखत आत हन कि अपन ला मन कुरैशी, अनुकृति चौहान की जोड़ी देखे ल मिलत रहिस हे, त ये नया जोड़ी रहिस हे, अउ अमलेश नागेश भैया तो हमर एकदमे फ्रेशर रहिस हे, त ओकर जोड़ी अउ एल्सा घोष के जोड़ी कैसे लगिस? बहुत सुपर डुपर हिट जोड़ी है वो ह। और बहुत अच्छा, मैं ओकर बहुत बड़े फैन भी हरव अमलेश नागेश जी के। वो तो सब, अरे पूरा छत्तीसगढ़ ओकर फैन है। हाँ, हाँ, हाँ। त ये का बोलूं कि ये हंस झन पगली ल टक्कर दे पाही? बिल्कुल टक्कर दे पाही। टक्कर के है? हाँ, और सब पब्लिक से अनुरोध है कि जल्दी जल्दी आवव अउ अच्छा मया दुलार दव। हर झन पगली फंस जाबे के टक्कर के मूवी हे कहात हे, त अउ आगे देखाथन, भैया मन से अउ बात करथन। त हमर दीदी आगे हे, दीदी ल घलो पूछथन, दीदी भी देखे बर आए रहिस हे पिक्चर ला। कहाँ ले आए रहे हो दीदी? हमन ह नेवई ले आ रहे हैं। हाँ, नेवई ले आए हे दीदी हा, मड़ौदा नेवई हे, वही हरे ना? हाँ, मड़ौदा। त कैसे लगिस पिक्चर हा? एकदम मस्त। एकदम मस्त, दिल खुश हो गया। कैसे? हाँ, बहुत अच्छा लगिस और छोटे बाबू भी एकदम एंजॉय करिस हे। ये तो एकदम नाचे ला धर त आधा पिक्चर एकदम हंसी गुदगुदी वाला रहिस हे, आधा में थोड़ा से इमोशनल हो गे रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। त आप ला कुछ याद आ गे का अपन पुराना कुछ ऐसे? हाँ, हमन भी तो प्रेम कहानी वाला। वो दीदी भी प्रेम कहानी वाला हे, तो मतलब तो बहुत ज्यादा याद आइस होही। काबर स्कूल लाइफ सब जीथे और सबके स्कूल लाइफ में ऐसे स्टोरी रहिथे जो हमन ला पिक्चर में देखे ल मिलिस। स्टोरी कुछ ज्यादा अलग नहीं रहिस, कैसे दीदी? हाँ, बहुत है ना, ये ऐसी स्टोरी रहिस जो हमेशा हमर साथ बीतथे और हमन ओला जिए हुए स्टोरी हरे, है कि नहीं? हाँ, जिए। काबर ये आदमी ला, सबके साथ होथे है तो ना? लाइफ में। हाँ, ये सबके साथ होथे और सब एमे जिए हुए हे लाइफ ला। त आप मन भी देखहू ना, त आप मन ला भी अच्छा लगही, देखे बर जरूर आहू। अउ हर झन पगली फंस जबे ल देखे रहे? हाँ, देखे रहे। त वो कैसे लगे रहिस? वो एकदम मस्त लगिस हे। अउ एमे ओमे का अंतर हे? अलग हे थोड़ा सा, है कि नहीं? लेकिन लास्ट में लव स्टोरी, काबर वहू में ऐसी लव स्टोरी रहिस हे, ओकरो भाई ह ओला रोकथे, एमे भी ओकर चाचा रोकत हे। हाँ। त बहुत अच्छा लगिस हे देखे हन त। त मतलब अच्छा मजा आ गे, कैसे? मजा आ गे, ऐसे हाँ। देख के नहीं लगिस कि नहीं आना रहिस हे, फालतू आ गे। नहीं, सब ला यही है कि घर में देखे से अच्छा ना, यहाँ टाकीज में अच्छा लगथे। टाकीज में आवाज भी अच्छा रहिथे, तो बजथे भी अच्छा। अउ गाना मन कैसे लगिस? अब्बड़ अकन गाना हे मस्त। मतलब तबाही लगिस, मतलब सीन के हिसाब से अच्छा लगे। का है कि जैसे स्टोरी चलत हे, स्टोरी के हिसाब से गाना के पूरा जो डिटेलिंग है, गाना ला भी हमर जो सतीश जैन जी है, वही ह गाना ला भी लिखे है और स्टोरी भी लिखे है। ओकर कारण वो का है, ओमे पता चलत कि जैसे स्टोरी चलत है, वैसे गाना भी लिखे गए हैं। हाँ, गाना भी है कि अच्छा नहीं? है, हाँ। तो सब अच्छा लगिस, बहुत मजा आ गे। कैसे? हाँ। तो दीदी मन से बात करेन, हमन ला भी अच्छा लगिस, और आगे बढ़थन और बात करथन अगले से। आ जाओ, तो हमर अउ भाई मिल गए, ओकर से बात करथन। आप ला कैसे लगिस? एक नंबर बने, अमलेश भाई देखे ला आ रहेन, इतना अच्छा पिक्चर अभी देखे नहीं रहेन हमन ह। ए भाई ल देख के लगत रहिस हे हिंदी बोलही, लेकिन छत्तीसगढ़ी बोल के मोर दिल खुश कर दिस। त अउ का बोलबे अमलेश नागेश भाई के लिए? अभी ओकर अउ पहली अभी पिक्चर आए रहिस हे डार्लिंग प्यार झुकता नहीं, हाँ। ओला भी देखे ला आए रहों। अमलेश भाई के सबो पिक्चर अच्छा लगता है, ए बार हीरो बने हे त अउ एक नंबर लगत मोला। हमर मन के दिल खुश हो गे, कैसे? हाँ, एक नंबर है भाई। अभी तो स्कूल में होबे ते हैं। हाँ, त तोर अउ अलग चलत रहिस होही मन में, तो पिक्चर ला देखत रहे, हाँ। है नहीं? हाँ। काबर? आत रहिस, आत रहिस। काबर पिक्चर में ऐसे जो स्कूल के जो दृश्य दिखाए गए हैं ना, वो हर कोई रिलेट करथे, और हर एक झन ला ऐसे लगही कि हाँ, मोरे कहानी ह यहाँ चलत हावे और मैं अपन बैठ के देखत हूँ। त भाई ल भी वही फील होए। अउ बात करथन, कैसे लगिस भैया? बहुत जानदार भैया, बहुत बहुत सुपर हिट है। स्टोरी कैसे लिखे गए हैं? स्टोरी तो बहुत मजेदार आगे, मतलब ये अपन हंस झन पगली के टक्कर से भी टक्कर है। ओकर से भी हाई लेवल के है। हाई लेवल के। काबर हमन देखत रहेन त ऐसे लगत रहिस हे कि पल पल में अब का होही, अब का होही, कैसे लड़का ह लड़की के पता ले पाही अउ कैसे जा पाही, ये सब ह जो में रहिस हे, बहुत ज्यादा सस्पेंस बना के रखे रहिस हे। त आप ला वैसे लगत रहिस कि हम भी भला लगत रहिस भैया? नहीं, सबला वैसे लगत रहिस हे, हाँ। मोला भी वैसे लगत रहिस हे। हाँ, हाँ। और सबसे बेस्ट कॉमेडी तो अपन वो चंद्राकर, पप्पू चंद्राकर के जो कॉमेडी रहिस हे, वो जानदार मास्टर के रोल करे रहिस हे। अरे मास्टर है। जब जब स्क्रीन में आ जाए, ऐसी हंसी आ जाए। हाँ, वो बहुत बढ़िया रहिस हे ओकर। लेकिन आखिरी में सपोर्ट भी अच्छा करिस हे, अच्छा किरदार करिस हे, मतलब जैसे अउ जो कास्ट है अउ कलाकार है, ओकर रोल मन कैसे रहिस हे? अमलेश नागेश तो सुपर हिट रहिस हे, ओकर पिताजी के रोल रहिस हे, वो भी बहुत जानदार है। प्रिंसिपल के कैसे लगिस रोल आप ला? प्रिंसिपल के भी जानदार अच्छा रहिस हे, बहुत अच्छा रोल रहिस ओकरो है। जैसे स्ट्रिक्ट दिखा रहिस, आपके स्कूल में भी ऐसे कोई स्ट्रिक्ट प्रिंसिपल रहिस हे? मोर प्रिंसिपल भी ऐसी रहिस हे। और आपके स्कूल लाइफ में ऐसे कोई घटना जो में हो चले? नहीं, मोर साथ तो नहीं हुआ है। तो आप ला ऐसे नहीं लगिस कि मोर स्टोरी चलत हे? नहीं, अब वो तो पर्सनल वो बताना नहीं है, नहीं काबर जो स्कूल लाइफ के स्टोरी वो तो हर साथ में गुजरथे हर कोई, जेकर कारण अउ ज्यादा कनेक्ट करिस हे पिक्चर ह। जो आप मन भी देखहू तो आप मन ला भी लगही कि का दिखाए गए है। हर जरूर देखना चाहिए लोगन मन ला। मैं आप मन ला सबको ला अपील करूँ कि एक बार जरूर जा करके देखो, अपन कीमती समय देव। 2.5 घंटा की मूवी है, बहुत जानदार है। भैया के, हमर अमलेश नागेश भैया ह जैसे उठे हे नीचे दौर से अउ यहाँ इस लेवल तक पहुँचे हे, तो जरूर छत्तीसगढ़िया मन से मैं अनुरोध करूँ कि ओला सपोर्ट करे, आगे बढ़ाए, ताकि अउ अच्छा अच्छा पिक्चर में काम कर सके अउ अपन कलाकारी ला दिखा सके। तब भैया हमन ला अच्छा जानकारी दिस हे। अउ हे भैया, हमन ये पूछना भूल गए, एक्ट्रेस कैसे लगिस, ओकर अदा ह, ओकर अरे वो भी करे बहुत अच्छा रहिस हे, रोल ओकर अच्छा है, एक्टिंग बहुत अच्छा है। अउ ऐसन एक्टर, मतलब हम तो फर्स्ट टाइम देखेन ओला स्क्रीन पे, लेकिन वो हिसाब से बहुत जानदार रहिस हे। जैसे हमन देखन, जैसे चलत हे, म्यूजिक भी अच्छा रहिस हे पिक्चर के। देखत देखत ऐसे लगत रहिस कि छत्तीसगढ़ी नहीं देख के हमन अउ कहीं दूसरा लेवल के, ऊपर लेवल में चले गए हैं। ये बॉलीवुड के टक्कर के रहिस मूवी, ऐसे जैसे आप बॉलीवुड देखत हो, तो अभी तो बॉलीवुड और ये में का अंतर लगिस आप ला? अब बस छत्तीसगढ़ी है। और नहीं, छत्तीसगढ़ी तो है, बॉलीवुड ला देखथन तो वो अपन ला नहीं मिले जो पहली देखन बॉलीवुड नहीं, में। वैसे नहीं रहिस हे वो, ये भी बहुत अच्छा रहिस हे, बॉलीवुड के टक्कर के रहिस, मतलब वही है कि है। एक लेवल अप रहिस हे छत्तीसगढ़ी में। ठीक है भैया, धन्यवाद, आपसे बात करके अच्छा लगिस। अउ चलो आगे बढ़थन अउ बात करथन भैया मन। कहाँ से हो भैया? हमन सारे कला से हन। सारे कला कते कर रहिथे? परपोड़ी, धमधा। अरे बाप रे, परपोड़ी, धमधा, इतना दूर दूर से आथे जी। हाँ। हाँ। मतलब बहुत अच्छा लगथे अमलेश नागेश भैया। एकदम, एकदम झमाझम। ओकरे बर अतेक दूर से आओ। इतना दूर से। देखो, 30 किलोमीटर दूरिया है परपोड़ी है, 30 से ज्यादा है का? छट्ठी बार नहीं होई सकत। अरे, कहाथे पिक्चर में, पिक्चर में सबो चीज देखे ल मिलिस, छट्ठी नहीं मिलिस कहाथे त सतीश जैन भैया ल बोलबो, पार्ट 2 लाए, ओमे छट्ठी ल दिखाए, ओकर फिर बड़े करे, हाँ, ओकरो फिल्म ला बड़े बड़े, है नहीं? बड़े करे अपन फिल्म ला। है नहीं? ये बताओ, एमे सबसे अच्छा फेवरेट गाना आपके का रहिस? ले, वही शुरू होगे मया के कहानी। मया होगे। एक कन गाबे का, दू लाइन आत होही ते। चल ठीक है, ले शुरू होगे मया के कहानी रे। अउ? हाँ। अच्छा, ओके, वही हाँ। मतलब अच्छा लग गया, कैसे? अच्छा लगिस, अउ एक ठन अउ रहिस हे, जाना जाना हे ना। त वो वाले नहीं गाने, एक ठन अउ हे, तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर म जाना हे, त जाना हे ना, तोर दिल के तीरे तीर मोला जाना हे ना। त ऐसे भैया जाना जाना हे, सब ला आना हे, काबर छत्तीसगढ़ी फिल्म है और सतीश जैन जी के फिल्म है, आप सब ला आना है और देखना है, बढ़ाना है कि नहीं भाई? हाँ, सतीश जैन भैया से हम निवेदन करथन कि एकर जल्द से जल्द सेकंड वाला पार्ट के तैयारी करे। अउ आप ला मालूम है अभी हे आने वाला है मोर छइयां भुइयां पार्ट 2। भाई, हाँ। बहुत देखो ना। आबो, आबो, काबर नहीं आबो? अरे, सतीश जैन जी बताइस हे मोला, अभी एकर बाद ये जो मूवी आए हे, एकर बाद वही आने वाला है। हाँ, हाँ, आबो, आबो, काबर नहीं आबो? मैं इसने मया दुलार बनाए रहू, तब वो मन आगे बढ़ी। हाँ, मया दुलार। चैनल ला सब्सक्राइब कर देबे भाई। हाँ, कौन सा चैनल हरे? दुलरवा दुर्ग हमर चैनल हरे, हाँ। चैनल ला सब्सक्राइब कर देबे। हाँ। ये जो पोस्टर में जो सीन देखत हो, ये सीन है जब ना अंदर में टॉकीज में जब चालू होथे ना, तब मन है ऐसे गदगद हो जाथे कि उठ जाओ, कूदे लग जाओ। जो गाना के साथ ये जो सीन है, बहुत ज़्यादा प्यारा सीन है, इतना दिल ला छूने वाला सीन है। हमन ला देख के बहुत अच्छा लगिस। अगर आप ला भी एला अनुभव करना, तो आप भी यहाँ आओ और देखो, यहाँ अप्सरा टॉकीज दुर्ग में लगे हुए है। तो ये रहिस हे आज के हमर वीडियो में, हमन आप ला दिखाएन कि ले शुरू होगे मोर मया के कहानी के फर्स्ट डे फर्स्ट शो। अगर एमे अच्छा आप मन अच्छा अच्छा कमेंट करहू और लाइक करहू ये वीडियो ला, त हमन अउ आप ला अपडेट करत रहिबो कि कितना पब्लिक आत हे, कितना देखत हे, कितना एला प्यार देवत हे। त ऐसी बने रहिए और हमर वीडियो ला देखते रहिए और हमर चैनल दुलरवा दुर्ग सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।